भैया लोग नमस्कार प्रणाम। आप सबके हमारे चैनल विश्व शक्ति फिल्म में स्वागत बा। बहुत ही खुशी के बात बतावे जा रहल बानी। कल एक फिल्म के ट्रेलर रिलीज होखे वाला बा। ई कैप्टन फिल्म पर रिलीज होता। कल सुबह तैयार रही जा 7:15 पर रिलीज होता। ई फिल्म के नाम है अजय आजाद। जी हाँ, सही सुनतनी। ई फिल्म साफ सुथरा बा, परिवार के साथ भी देख सकिनी जा। ई फिल्म में एक्शन, मारधार, कॉमेडी से भरपूर बा। ई फिल्म में हीरो के रोल निभाइले बड़े भोजपुरी के सुपरस्टार गायक और अभिनेता माटी के लाल प्रमोद प्रेमी जी। जी हाँ, हीरोइन के किरदार निभाइले बड़ी प्रियंका राय जी। ई फिल्म में डायरेक्टर बाने नंद कुमार महतो जी, प्रोड्यूसर बानी विमल यादव, डीओपी बानी बीके शर्मा जी, फाइट मास्टर बानी दिनेश यादव। कल सुबह प्रमोद प्रेमी जी के जितने फैन हैं तैयार रही जा। कल सुबह बहुत ही जबरदस्त ब्लास्ट ट्रेलर रिलीज होत बा। हमारे प्रेमी परिवार में सनी भैया जी का इस फिल्म में मौका मिला है, जो हमारे प्रमोद प्रेमी भैया जी के छोटे भाई का रोल निभा रहे हैं। हमार वीडियो कैसन लागल, अच्छा लगल तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करल ना भूलम जा। तब तक खातिर अगला वीडियो में मिलल जाई। जय भोजपुरी समाज।